पाँव परत हँव माँ। हाँ माँ, मैं पहुँच गेंव। अउ सुन ना माँ, ते तीजा जाबे ना त मैं दे रहे हँव ते लुगरा लेग जाबे, अउ तोर ऊपर अब्बड़ सुग्घर दिखथे। हव माँ। दीदी, अई, आ ना मीनाक्षी, बइठ ना। हव दीदी। अउ सब बने बने दीदी? हव, सब बने बने। मीनाक्षी, ते कइसे हस? हव दीदी, मैं तो एकदम बढ़िया हँव। कोन करे रहिस दीदी फोन? माँ तो हरे मीनाक्षी। कहीं गे हे का दीदी बड़ी माँ ह? नहीं मीनाक्षी, माँ तो घर में हे, मोर सास संग गोठियात रहेंव। दीदी, ते अपन सास से कत्तेक घुल मिल के रथस, जबकि सास बहू के रिश्ता तो अइसन नइ होय। सब झन अपन सास ला मुड़ी पीरा समझथे, अउ ते अत्तेक मया से रखथस दीदी अपन सास ला। मालूम मीनाक्षी, मोर सास के एको झन बेटी नइ हे, अउ जइसे हर बेटी बर माँ सबसे अच्छा संगवारी होथे, वइसने माँ बर भी एक बेटी के साथ बहुत जरूरी हे अपन जीवन के दुख सुख गोठियाए बर।